प्रथम स्कंद षष्ठ अध्याय। श्रीसूत उवाच। कदी मुनि मध्ये सूत कहती जे आनंदे, शुण सकल मुनि जने से व्यास नारद वचने। एमंते नारदर वाणी सत्यवतीर पुत्र शुणी, नारद जन्म कर्म जेते कृष्ण को भजिले जेमंते। ए सर्व कथा जानिबारे पुनि पुछिले आउ थरे, व्यास उवाच। दिन तुम्भकु करी मंत्र दान, संतोषे देई कृष्ण दीक्षा, गमिले जेणे तांक इच्छा। तदनंतरे कल किस तुम्बे जे अल्प बयस, जन्म सर्जना प्रजापति बालक काळू जे भक्ति, करी बंचंती प्राणी सर्वे। तुम्भे बंचिल क्यों भावे, काल प्रवेश मुनिवर किन्हे छाड़िल कलेवर। पूर्व कल्पर जे विचार की रूपे हेल जाति स्मर, तुम्भर देहु ज्ञान अंते काल न हरिला केमंते। एमंते व्यास मुखु शुणी ब्रह्मनंदन वाक्य भणी, नारद उवाच। शुण हे मुनि सुध चेता, जे जन्म कर्मर बारता। मते परम ज्ञान देई विप्र जे गले पथ बाही। मो पुणी प्रथम बयसे मुनि जनक उपदेशे। दिन बंचई माता कोले, मन मो थाए तांक मेले। मोर जननी विप्र घरे, सेवकी पणे दिन हरे। एकई पुत्र तार मोहि, से मोते दंडे न छाड़ई। स्नेहे पोषई नीति नीति, मोतहु नाही अन्य गति। सेवई विप्र घरे मोते, न चाहे आत्मार आयते। मोर निमित्ते भिक्षा अन्न, बहुत कल्पे तार मन। अन्न बा से पाइब काहि, ब्राह्मण घरे जे मिलई। मोर भुंजिला अशेष, मोर जननी करे ग्रास। संसार ईश्वर आयते, काष्ठ पितुड़ी जेन्हे हसे। मुझे ब्राह्मण घरे थाई, दिग्देश काल न जानई। बालक पंचम बरस, बंचई जननीर पास। मोर जननी एक दिने, ब्राह्मण घरे गोदहने। ए पथे घरु आसी, सर्पे मिलिला आगे आसी। विधाता बळे से दंशिला, तक्षणे जननी मो मला। मुझे माता को अग्नि देई, भालई चतुर्दीर्घ साई। तार मरण मो कल्याण, मणिली कले भगवान। विप्रंक तहि मोर मन, भाली हुई छन छन। ताहांकु भेटिबार अर्थे, गली उत्तर दिग पथे। अनेक दूर ग्रामे ग्रामे, विप्रंकु खोजी पथ श्रमे। खेट खरबट बाटी बने, दुर्गम पर्वत कानने। हस्ती सेवित वन आदि, जे पन्न चित्र पुण्य नदी। पवित्र जलाशय तीर्थे, देव सेवन्ति जहाँ नित्ये। उत्तम सरोवर बने, हंस सारक सुख स्वने। पुणी गमिली घोर देशे, पूरित नळकाश कुशे। विषम लता गुल्म सार, दिशई घोर अंधकार। सर्प उल्लूक सिंह चाहि, बने गमई एका मोहि। एमंते प्रश्रमे पिपासा बुभुक्षिते,
ଏମନ୍ତେ ଯାଇ ପାଦେ ପାଦେ ଶ୍ରମେ ପଶିଲି ନଦୀ ହ୍ରଦେ। ଶୀତଳ ଜଳେ ସ୍ନାନ ପାନ କରନ୍ତେ ଗଲା ମୋର ଶ୍ରମ। ସେ ନଦୀ ତୀରେ ପ୍ରାଣ ପୋଷି ଅଶ୍ୱତ୍ଥ ତରୁ ମୂଳେ ବସି ବିପ୍ରଜନଙ୍କର ବଚନେ ଆତ୍ମାର ଆତ୍ମବୋଧନେ କୃଷ୍ଣର ପାଦ ପଦ୍ମ ଯୁଗେ ଧ୍ୟାନ ମୁଁ କରି ଦୃଢ଼ ଭାବେ। ଉତ୍କଣ୍ଠେ ଗଦ୍ଗଦ ବଚନ ଅଶ୍ରୁ ଉଦକେ ନେତ୍ର ପୂର୍ଣ୍ଣ ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରେମ ଭର ଦେହ ଉଦ୍ଗମ ହେଲା ତନୁରୁହ। ସାଗର ବୁଡ଼ିଲି ଉଭୟ ଲୋକ ନ ଜାଣିଲି ତକ୍ଷଣେ ପରମ ଆନନ୍ଦେ ହରି ବିଜୟ ମୋର ହୃଦେ। ହୃଦେ କି ଦେବା ପଟ୍ଟାନ୍ତର ମନ ବଚନେ ଅଗୋଚର। ଦେଖି ଉଠିଲି ତତ୍କ୍ଷଣେ ବିକଳ ଚିତ୍ତ କରଷଣେ। ପୁଣି ରହିଲି ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ ସେ ରୂପ ଦେଖିବା ନିମନ୍ତେ। ସେ ହରି ହରିଲେ ମୋ ମନ ଘୋର ଅନ୍ଧାରେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ। ବାହୁଡ଼ି ଚାହିଁଲି ଭିତରେ ଦିଶେ ଆକାଶ ଅଭ୍ୟନ୍ତରେ। ଭିତରେ ବାହାରେ ନ ପାଇ ଆକୁଳେ କମ୍ପଇ ମୋ ଦେହି। ଏମନ୍ତେ ଅନ୍ତରୀକ୍ଷ ବାଣୀ କର୍ଣ୍ଣ ଯୁଗଳେ ମୁହିଁ ଶୁଣି। ମନ ବଚନେ ଅଗୋଚର ସ୍ୱଭାବେ ଗଭୀର ସୁସ୍ୱର। ପ୍ରସନ୍ନ ହେଲା ମୋର ମନ ଶୁଣିଲି ଆକାଶ ବଚନ। ଏ ଜନ୍ମେ ତୁ ଦେଖିବୁ କାହିଁ ମୋହର ଆଦି ଅନ୍ତ ନାହିଁ। ସେ ଜନଙ୍କର ଚିତ୍ତ କର୍ମ ବାସନାରେ ଜଡ଼ିତ। ଯାବତ ଶୁଭାଶୁଭ କର୍ମେ ଚିତ୍ତ ଆକୃଷ୍ଟ ମତି ଭ୍ରମେ। ଭେଟ ସେ ପାଇବେ କେମନ୍ତେ କର୍ମ ଆହୁରି ନାନା ମତେ। ମୋର ସେବକ ସେବା କାଳେ ତୁ ଯେ ବଞ୍ଚିଲୁ ସାଧୁ ମେଳେ। ତେଣୁ ଦେଖିଲୁ ମୋତେ ବେଳେ ପ୍ରକାଶ ହୃଦୟ କମଳେ। ମୁଁ ତୋର ଚିତ୍ତେ ନିତ୍ୟ ଥାଇ ତୋ ଦେହେ ଅମଙ୍ଗଳ ନାହିଁ। ତୁ ଯେ ସାଧୁଙ୍କ ସେବା କରି ଏବେ ତରିବୁ ଭବବାରି। ଦୃଢ଼ ଭକତି ମୋର ପାଦେ ନିତ୍ୟ ପ୍ରକାଶ ପ୍ରମାଦେ। ଅନ୍ତେ ପଶିବୁ ମୋ ଭୁବନେ ଦେହ ଛାଡ଼ି ମୋର ଧ୍ୟାନେ। ମୋର ବିଷୟ ତୋର ଗତି କେବେ ନ ଭଜୁ ଦୁର୍ଗତି। ସୃଷ୍ଟି ପ୍ରଳୟ ବାଧା ଯେତେ କେବେ ନ ଲାଗଇ ତୋତେ। ମୋ ଅନୁଗ୍ରହେ ହେଉ ଜ୍ଞାନ ଏମନ୍ତ ଆକାଶ ବଚନ। ସ୍ୱଭାବେ ବାଣୀ ଅନ୍ତରୀକ୍ଷେ କେ ତାହା ଦେଖିବ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ। ସ୍ୱଭାବ ରୂପ ନାହିଁ ଯାର ମହାମହିମ ନିର୍ବିକାର। ସେ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଚିତ୍ତ ସ୍ଥିରେ ପ୍ରଣାମ କଲି ତାପୟରେ। ଭାବେ ହୋଇଲି କୃତକୃତ୍ୟ ଶୁଣ ହେ ସତ୍ୟବତୀ ସୁତ। ସେ ବିନୁ ନ ଜାଣଇ ଅନ୍ୟ ମୋ ସର୍ବଗତି ଭଗବାନ। ଏ ଲାଜ ସର୍ବ ପରିହରି ଉଚ୍ଚେ ଗୋବିନ୍ଦ ନାମ ଧରି। ଅନନ୍ତ ଗୁଣ ତାର ଯେତେ ଚିତ୍ତେ ସୁମରି ଅବିରତେ। ପୃଥିବୀ କରି ପର୍ଯ୍ୟଟନ ବିଗତ ରାଗ ତୁଷ୍ଟ ମନ। ଏମନ୍ତେ ଭ୍ରମି ଅନୁଦିନ ନିର୍ମଳ ହୋଇଲା ମୋ ମନ। ମରଣ ସମୟ ନିୟତ କାଳ ହୋଇଲା ଉପଗତ। ସଂଶୟ ସ୍ଥିର ମୋର ମନେ ବିଜୁଳି ଯେହ୍ନେ ନୀଳ ଘନେ। ଦିବ୍ୟ ଶରୀର ମୋହି ଦେଖି ତକ୍ଷଣେ ଶରୀର ଉପେକ୍ଷି।
आनंदे कृष्ण अनुग्रहे शून्यगामिली दिव्य देहे कल्पान्ते दीन प्रलय रे सृष्टि देखिण उदरे क्षीर जलधि मध्ये स्थित अनंत अनंत शयने अनंत पशिली तार अभ्यंतरे निर्लेप निर्मल शरीरे जुग गला शयनु अनंत उठिला तक्षणे ब्रह्मरूप धरी भूमि भी आई सृष्टि करी मरीचि आदि सप्तपुत्र ब्रह्मा मनरु हुए जात मोहि होइली तांक मेळे संभूत विगतर कोळे निश्चल चित्ते दृढ व्रते तिनि लोके भ्रमे नित्ये कृष्णर भावे भ्रमे नीति मोहर अभ्यागत रीति कृष्णर भक्ति भाव भूळे मुहि गमई अंतराळे देवंक मध्ये मुहि थाई नित्य करई कृष्ण गाई शुणी संतोष मोर बाणी बाणी ये देले आणी गांधार्य रागे विभूषणा समरु नाद तिनि गुणा शुभे मूर्छित नाद वाणी आनंदे कृष्ण नाम गुणी निरते भ्रमई जगते शुणा कहिबा जेते हरिर भय चरण अशेष तीर्थर कारण से पद कली सुमरण शीघ्रे मो चित्ते नारायण आदित्य तेज प्राय दिशे अज्ञान तम बेगे नाशे हरि चरितर गुणा भमुनि सावधाने शुणा सागरे जेते नारे आरत चित्ते अभ्यंतरे विषय रसे सुजंत्रित केबे नुहे शुद्ध चित्त इच्छन्ति भव सिंधु गर्भे से नर के मंते तरिवे कृष्णर गुण गाथा घोषी आनंद भावे जेहु रसी हेळे तरंती गुण गाई अन्यथा सुख लेस नाही जमनी यम जोग पथे जे नर साधे अविरते एमाने पाइब जे काहीं जेबे गोविंद भाव नाही शुण हे सत्यवती सुत जे पूर्वे मोहर चरित मो जन्म कर्म संगे जेते कहिली तुम्भर अग्रते कहई दास जगन्नाथ प्रथम स्कंदे भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस सहितायां वैयासिक्यां प्रथमस्कन्धे व्यास नारद संवादे नाम षष्ठोऽध्यायः।